नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे इस्लामाबाद में ख़बर ॾींदा हलूं त मुल्क में कोरोना वबा हर गुज़रंदड़ ॾींहं सां गॾोगॾु वधंदी पई वञे। गुज़िरे 24 कलाकनि दौरान रिकॉर्ड 4.131 केस साम्हूं आया आहिनि, जॾहिं त हिकु ई ॾींहुं दौरान 67 ॼणा फोत थी विया आहिनि, जंहिंखां पोइ फोत थी वियलनि जो अंग 1688 थी वियो आहे। नेशनल कमांड एंड कंट्रोल सेंटरनि जे अंगनि अखरनि मूजिबि गुज़िरे 24 कलाकनि दौरान सॼे मुल्क में 17,370 टेस्ट कया विया, जॾहिं त गॾियल तौर ते 5,95,334 टेस्ट कया विया आहिनि। गुज़िरे 24 कलाकनि दौरान कोरोना वायरस जा रिकॉर्ड 4,131 केस साम्हूं अचण खां पोइ सॼे मुल्क में मरीज़नि जो अंग 80,473 थी वियो आहे। पंजाब में 570, सिंध में 526, खैबर पख्तूनख्वा में 490, बलूचिस्तान में 49, गिलगित बल्तिस्तान में 12, आज़ाद कश्मीर में 7 ॼणा कोरोना वायरस जी तस्दीक आहे। कोरोना वायरस जा सभ खां वधीक मरीज़ सिंध में आहिनि, जिते गॾियल मरीज़नि जो अंग 61,086 ताईं पहुची वियो आहे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।